एक रागणी रखते हैं, सरदार भगत सिंह के इतिहास की रागणी आपके बीच में। जब सरदार भगत सिंह को सज्जनों फांसी की सजा हो जाती है, फांसी का हुक्म सुना दिया जाता है। जैसे ही सरदार भगत सिंह को लेके चलते हैं तो एक अंग्रेज ने कहा कि रे भगत सिंह, ये तुम्हारा अंतिम समय है, अरे कम से कम इस अंतिम समय में तो उस परमपिता परमात्मा को याद कर ले। भगत सिंह कहने लग्या, बताते कि सज्जनों बड़ा जोश था इस देश को आजाद करवाने का। कहने लग्या कि मैंने इस समय उस परमपिता परमात्मा को याद किया तो लोग मेरे को कायर समझेंगे, कमजोर समझेंगे। और कहने लग्या कि मैं मर गया तो ये नहीं कि हमारे देश के सुन्ने डेरे हो जाएंगे, पता नहीं मेरे जाने के बाद इस देश के अंदर कितने भगत सिंह और पैदा हो जाएंगे। एक बात के द्वारा वो भगत सिंह क्या कहता है, जोरदार तालियां चाहूंगा उस भारत माता के लिए, उस सरदार भगत सिंह के लिए और शहीद सतीश यादव के लिए जोरदार तालियां चाहूंगा, जिन्होंने इस देश की खातिर सज्जनों हंसते हंसते अपने प्राणों का बलिदान दे दिया। आइए, किस तरह से, बोलिए भारत माता की। धन्यवाद। हाँ, कहने लग्या, ए रे मैं मर ग्या तै म्हारे हिंद के, के सुन्ने डेरे हो जांगे। कहने लग्या कि मैं मर गया तै म्हारे हिंद के, के सुन्ने डेरे हो जांगे। और बात अच्छे लगे तो आशीर्वाद के तौर पर आप सभी की तालियां चाहूंगा। ए रे मेरे कैसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। मेरे कैसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। ए रे मैं मर गया तै म्हारे हिंद के सुन्ने डेरे हो जांगे। ए रे मेरे कैसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। ए रे मेरे कैसे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। कहने लग्या कि अंग्रेजों, कहने लग्या कि तुम्हारा समय नजदीक आ गया अंग्रेजों, तुम्हारा विनाश होना तय है। पहली बात के अंदर वो शेर दिल भगत सिंह क्या करता है, आइए। कहने लग्या, ए रे आपै जळ के, हाँ, आपै जळ के मर जाओगे, आपै जळ के मर जाओगे, आग गेर दी पाती में, थारे राजा का दीवा बुझेगा, तेल रहे ना बाती में। राजा का दीवा बुझेगा, तेल रहे ना बाती में। पाप की कोली भर रे सो थारे, पाप की कोली भर रे सो थारे, धर्म रहे ना गाती में। फांसी तोड़ो, घिट्टी घोटो, चाहे गोली मारो छाती में। फिर फांसी तोड़ो, घिट्टी घोटो, चाहे गोली मारो छाती में। मरे हुए भी सेदेंगे रे। ओ मरे हुए भी सेदेंगे रे। बिच्छू सर्प भतेरे हो जांगे। मेरे बरगे वीर भगत सिंह और भतेरे हो जांगे। मेरे बरगे वीर कि अंग्रेजों, कुछ समय बाद देखना, इस भारत देश में हमारा अलग से कानून होगा, हमारे पुलिस महकमे अलग से होंगे, हमारी न्यारी बटालियन होया करेगी इस भारत देश में। दूसरी बात में के कहण लग गया, हाँ? कहने लग गया, इब नहीं रहण का, हाँ, नहीं रहण का काम म्हारे हिंद में, नहीं रहण का काम म्हारे हिंद में, थारा नहीं गुजारा हो। के ले रे के थारे धोरे पुलिस महकमा म्हारा हो। ओ के ले रे के थारे धोरे पुलिस महकमा म्हारा हो। कितनी पलटन हिंदुस्तानी, कितनी पलटन हिंदुस्तानी, गेल्यां फौज नगाड़ा हो। घोड़्यां पे चढ़ कर लड़ाई, वो जाट रिसाला न्यारा हो। ओ घोड़े पे चढ़ कर लड़ाई, वो जाट रिसाला न्यारा हो। मारे टापे मुंडेरां पर के, मारे टापे मुंडेरां पर के, म्हारे इसे बछेरे हो जांगे। फिर मेरे किसे वीर भगत सिंह और बतेरे हो जांगे। फिर मेरे बरगे वीर भगत सिंह और बतेरे हो जांगे। सजनों, तीसरी बात में दादा मांगे राम जी ने बड़ी सुंदर बात लिख दी। बताया, हे रे थारे किसी, थारे किसी कुबत किसी ने, थारे किसी कुबत किसी ने बिल्कुल नहीं करी जा सै। थारे दर्द की मारी जनता आपे जली मरी जा सै। थारे दर्द की मारी जनता आपे जली मरी जा सै। गौ हत्या ना बंद करी या, पाप की नींव भरी जा सै। मेरे मरण तै इस कांग्रेस के राज की नींव धरी जा सै। मेरे मरण तै कांग्रेस के राज की नींव धरी जा सै। भगत सिंह मारा फांसी दे, ओ भगत सिंह मारा फांसी पे। घर घर बेरे हो जांगे। तेरे मेरे किसे वीर भगत सिंह और बतेरे हो जांगे। ओ मेरे किसे वीर भगत सिंह और बतेरे हो जांगे। ओ भाई। सजनों, अंतिम चौथी बात का दादा ने तोड़ कर दिया, बताया, श्री मांगे राम, श्री मांगे राम कह टूटेगा, मांगे राम कह टूटेगा, सदा किसे का मेल रह्या। भगत सिंह की ओ छाती ऊपर क्यों तान छुपर के सैल रह्या। भगत सिंह की छाती ऊपर तान मेल रहा। थारा आप नतीजा लिकड़ेगा रे, आप नतीजा लिकड़ेगा रे। कौन पास कौन फैल रह्या। श्री कृष्ण की दया तै सुन ले, यो थारा म्हारा।